रामदेव जी महाराज ने पाट पहनावे है और घी भी जो पावे और कोई ब्याव रा गीत। अरे होने रोई बाजोटियो ने हीरा जड़ियो, होने। घणा जियो, तो कहे दाबे रो नाम, तो कोई भजन चोखो घणो कह्यो जोणी जी। तो रामदेव जी महाराज पाट मेजा बणाया है और बंदोली री तेल पीटी छंडे है और कोई भी उसका गुण चोखो घणो। वो रामदेव जी महाराज ने पीटी मेलोया है और सड़जी गांव रो बाबे रे न्यूतो लेगे और सभी देवी देवता बावली न्यूते में हाजिर होकर न्यूते री तैयारियों करे। भाई, हमको मत याद हो। बैठती गंगा में हिनान मरदो को बार बार अवसर नहीं आवे। जय हो। जी महाराज रो निमतो बीजो लियो है। और हमें कहीं तो बाबे री जान छठे है और कहीं देव सभा में। सभी जानियां सेंट बीजो लगा, एक आधो तुरो हैंग लगा दो, के बाबे रे पहला लागूड़ा, पण एक आधो आप ही लगा सको। बाबे री जान में हम जाओ, तैयार हो जाओ बराबर। अरे परभाते पोढ़ो मती, थोने पोढ़ियो ने आवे नींद। रणुसे रो मारो धणी राजवी, अरे भाई तोरण आया नींद। ए गोरी, अरे भाई। थे घणा जियो जी, रामदेव जी महाराज रो नाम तो कोई भजन है। जो तो घणो कयो जाणी जे। तो रामदेव जी महाराज, हाँ, जवान छडिया है, हाँ, हम्बेड़ा माथे आया है, हाँ, और कई तो अन्नदाता रा हम्बेड़ा करे, और कई देव सभा उन्हें है चोखी घणी। जैड़ा ब्याव रा गीत सब रे गाईजे, बुरा अन्नदाता रे ब्याव रा गीत गाईजे। घणो कह्यो। कोडा आय हमेळा बैठा सैया मंगल राई। राई। आला लीला बांस कटाया, तोरण थंभ रोपाई। रोपाई। लीलो घोड़ो हेमराजा री पे तोरण सीढ़ी लगाई। बीरा थारे बधावे आई माले घणी उमाई। उमाई। परोपकारी प्रेम रो दाता तो कमी नी राखे। तो होडा है, आपरा उठे हमेळा माथे बैठा है। और सांची जी ने बुला बुलान हमेळा बीजा करिया है। और रामदेव जी महाराज री तोरण सीढ़ी। सूत्रभुज आय संवरी में बैठा, बिरमा वेद पढ़ाई। दलजी होडो देवे हेवरा, पाडल गाय देराई। बीरा थारी बधावे आई, मोयले घणी उमाई। परोपकारी प्रेम रो दाता तो कमी नी राखे। कमी नी राखे। कया जवान राजूत में जोत। तो रामदेव जी महाराज संवरी में विराजमान होया है और उठे चार फेरा लिया है। नेत्रदेव जी वाने माँ है, पिताजी है जो बड़ी पाडल गाय दी है और उठे पे अपने हथले में पाडल गाय री दक्षिणा करी है। तो चार फेरा ले रामदेव जी महाराज संवरी हूँ नीसा उतरिया है। अठी हूँ तो रामदेव जी महाराज संवरी हूँ नीसा उतरिया और उठी हूँ लारे रणुसे में क्या सुगणा बाई रो भोणो खत्म हो गयो। कहूँ वणा हाप डसको। हाँ, जे टाइम घरूँ बारे निकलिया नी, ये हुगन खोटा होया, ये हुगन उठे हासा होया। तो रामदेव जी महाराज ने ठा पड़ियो कि भाई भाणो खत्म हो गयो है और दिन उगो नी तो पछे कारी नी लागे। क्योंकि बिसरे कसियोड़ो है। भाई हुरजी किन्नी काढे उण पहला पहला तो कारी लाग गई, हुरजी किन्नी काढ के पछे कारी लाग गई। कोनी। तो आपरे हकायो ने कहे उठे रामदेव जी, केवे रामदेव हुणो ब्रह्मदेव घर आवे अपणा भाई। भाई। दिन ऊगे भाणो जळ गई पछे कारी नी लागे। भाई, क्या भाई? बीरा थारे बधावे आई मोयले घणी उमाई। भाई। परोपकारी प्रेम रो दाता तो कमी नी राखे। भाई, क्या भाई? तो रामदेव जी महाराज रे हकाया होता, वाने कह्यो कि भाई जाओ फटाफट जाओ ने डेरे जा और म्हारा भाई ने ब्रह्मदेव जी ने बुला लाओ। अरे रामदेव जी, इजे तो संवरी में उतरिया हो, कल बीजा करणा है, तो अभी लेवणी है ना, आप है तो को भाई ने बुलाओ। कि मैं कहूँ कि तो आप काम करो, म्हारे भाई ने बुला लाओ। तो उठे हकायो जाकर ब्रह्मदेव जी ने कहे कि आपने रामदेव जी महाराज बुलावे है, उठे संवरी उतरगा है और आपको कोई बात करनी चाहे। अरे। तो उठे ब्रह्मदेव जी रामदेव जी महाराज कने आया है। अरे। और कहे भाई सुगणा बाई रे भोणो खत्म हेगो और फटाफट अपनी जान बदे करो और पाछा घरे आ जाओ। अरे। तो ब्रह्मदेव जी कहे रे भाई, यूं कीकर करां? ब्याव रा गीत ब्याव में गाईजी। हाँ। और इजे तो संवरी में उतरिया हो, तो बीजी देवणी है, आधो काम लारे पड़ियो, और आप क्यों घरे हालो? घरे हालो। अरे घरे नी हालो तो दिन ऊगो तो पछे भोणू ने कारी नी लागे। लागे। क्या होयो क्यों कि भोणू ने हाप डसगो और भोणू तो उठे ब्रह्मदेव जी ने ठा पड़ियो, वो आ बात है, भाई घरे हालो। भाई। तो रामदेव जी महाराज और ब्रह्मदेव जी दोई भाई आपरी जवान ने पाछी उठूं रवाना करे। जस रा ढोल गहरा बाजिया, तीन लोक हुणवाई। ढोलो माथे ढालो दुसाला, मारो पल्ले। बीरा थारे बधावे आई मोयले घणी उमाई। परोपकारी प्रेम रो दाता मारे कमी नी राखे। कोई सा भाई। कमी नी राखे, कई अजमाल रा जुग जोत। सवाई, सा सवाई। दूजो ने ना देव तो नंगा तो नंगा। हाँ, क्या लगा वही घड़ी। जण मन याद आए मैं। आप आयो। तो उठे रामदेव जी महाराज री जवान पाछी ढोल नगाड़े रे हाथे पाछी रणुसे आई है और उठे सैया मंगल गावे, गीत बीजा गाईजे और के भाई फटाफट जाओ जो मैं सुगणा बाई ने बुलान लाओ और रामदेव जी महाराज ने बधान में ले। फुर्ती हूँ। फुर्ती हूँ। तो सुगणा बाई ने जान कहे सा हालो जका आपरे भाई रे तिलक करो और बधा परा मैं लूं। तो सुगणा बाई आपरे लासो ने लिसमो दोई बहनों ने कह्यो, नानकड़ी बहनों ने, कि भाई थे दोई बहनों जाओ परी और भाई रे तिलक कर परो और घर में लियाओ। मैं लियाओ। सुगणा बाई तो आवे कीकर, बांरो तो बेटो खत्म है। हाँ। उणने तो पग हाले कोनी। सुगणा बाई कहे, थे दोई बहनों जाओ परी, भाई ने तिलक कर मैं ले लो। ले लो। तो लासो लिसमो थाळ भर परो, मोतियों के थाळ उजाळ तैयार करियो। अरे। और रामदेव जी महाराज रे तिलक करने वास्ते आई है। तो रामदेव जी महाराज दोई बहनों ने केवे, लासो आई, लिसमो आई, सुगणो क्यों नहीं आई? आई। सड़ती दोनों सुगणो दे सेमल म्हारे आरतियां उतराई। उतराई। हीरा थारी बधावे आई, मोले घणी उमाई। उमाई। परोपकारी प्रेम रो दाता, तो कमी नहीं राखे। आई, भाई। कमी नहीं राखे, कहे जमाल रा जुग में जोत। भाई, भाई। ए बहनों, थे दोई बहनों आई हो, मोटोड़ा जीजी कठे? के भाई, मोटोड़ा जीजी तो केवे म्हारे कपड़ा मैला है और म्हारे बगसे री सावी के बाहर में पोंतर की। हाँ। इण वास्ते मैं मैला कपड़ों में भाई रे तिलक नहीं कर सकता। करूं। हमें रामदेव जी ने बा बात बताई कोनी भाई, भाणो खत्म है, इण वास्ते तो सुगणा बाई तिलक नहीं करे। रामदेव जी ने तो ठा हो, पण और मुंडे में बात नहीं हुई। ए बहनों, आपरे बगसे री सावी तो हार में पोंतर गा हो अंतावड़ में, म्हारे घर में अठे ब्याव है, कई 500 ड्रेस लायोड़ी पड़ी है, हकरी टाळ पड़ी नवो ड्रेस पहर मने है जो पर तिलक कर मैं लो। मैं ले लो। सुगणा बाई आन म्हारे तिलक करे तो मैं घर में पग देऊं जब नहीं दे। नहीं दूं। रामदेव जी महाराज के पूरो हठ ले लियो और हठ कर परा में बाहर। हैंग पूरी जवान ऊभी पगों माथे, सुगणा बाई, लासो बाई, ये पगों माथे ऊभी। और जान सुगणा ने कहे, भाई रामदेव जी आपरे हठ ले लियो है और आपरे कह्यो बिना वे तिलक नहीं करावे। अरे। तो सुगणा बाई आपरे मन ने ढाळ परो छाती आडा करवा दी के भाई, भाई तो हठ करियो, तो म्हारे भाई बेटो खत्म होयो तो मने जाणो पड़ी, तिलक करने कीकर कर। तो सुगणा बाई एक पग धक देवे, एक पाछो पड़े, एक धक देवे, एक पाछो पड़े, क्यों बेटो खत्म होगा तो तिलक की नहीं याद आवे। थड़िया करता करता सुगणा बाई थक करता करता रामदेव जी तो आया है। और रामदेव जी महाराज कहे, बहन, दोरा दोरा घणा आवो, कऊं बात है म्हारी के बहना? के भाई, की बात है? तो ये बात तो कहो। तो सुगणा बाई आपरे भाई ने हपने री बात बतावे के राते हूती ने बीरा मने सपनो आयो। आयो। माणक खोटो थाई। थाई। इण हपने रो भाई कोई भरोसो, थने सपनो फेर आ जाई। फेर आ जाई। सुगणा बाई कहे, ए भाई, राते मने एक हूती ने जंजाळ आयो, जको आपोरे घर में मैं एक मानको मरियोड़ो देखियो। अरे। आपोरे घर में, हाँ, आपोरे घर में। ए बहन, ए तो हूतों रा जंजाळ है। पल में आवता रहे, पल में जावता रहे। इण हपना रो आप कोई पिछतावो करियो। एड़ा हपना तो बड़ा घणी आए। इण हपना ने आपरे दिमाग में जोर मत दो। चिंता नहीं करनी। चिंता ही नहीं करनी। सुगणा बाई कहे, मैं तो घणी हपने री बात बताई, पण रामदेव जी महाराज तो हाव ओसी में काट दी। हाँ, पर थे म्हारा तो करम फूट गा, मूं तो पाछी हारे में मुंडो बतावे जेड़ी कोनी। म्हारी हऊ घणी मने मना करियो, म्हारे नणद मना करियो, म्हारे होरे मना करी, म्हारे देवर मना करी, म्हारे जेठ मना करी। पण मैं कहे म्हारे भाई रे ब्याह में जाऊं, पर आवती ने मने दासियां ही मना करी, म्हारा होगन पलाव करिया। पण मैं तो भाई रे ब्याह में जाऊं तो मैं रहूं। और हमें मूं पाछो उठे जान कीकर मुंडो बताऊं। मुंडो बताओ, नहीं बोलनी। कई डाकण की मैं थाने ना दियो और आपरे बेटे ने खत्म करना आई। अरे। तो सुगणा बाई आपरे भाई रामदेव जी ने कहे, ए बीरा, हपने री बात कोनी, बात एकदम हाची है। और आपरे भाणो भंवर सिंह बिलमाई गया। अरे। तो सुगणा रे मुंडे में बिलमाई जी रो नाम लियो। और रामदेव जी महाराज कहे, बहन झूठ मती बोलो, भाणो तो वो आंगणे वो दड़िया रमे। और थे को है जो पूरे खत्म है वो। सुगणा बाई कहे, अरे भाई, रामदेव जी महाराज आ बात की करता? मैं तो 4 घंटा होया, रो रो म्हारो केरो खोज गमा दियो। और भाई कहवे कि आपरे है जो कोरे दड़िया रमे। तो अन्नदाता री उठे कृपा हुई है सुगण बाई रे भाणु माथे, और हाप डसियोड़ो खत्म होयोड़ो उठे पाछो भाणु हरजीत हो गयो। मोमे री मीट भाणजे पूगी, कंवर सजीवण थाई। दड़ियो रमतो आवे भाणियो, उठे मोणको मुकुट। तो उठूं भाणो दौड़तो दौड़तो आयो और आ मामासा ने कहे, मामासा, ब्याव री बधाई हो सा, ब्याव री बधाई हो। अरे। तो सुगणा बाई पाछल फोर देखे है, हाँ। तो आपरो बेटो पाछो उठे जिंदो हेड़ो भाणो भाई रामदेव जी रे कने ऊभो है। हाँ। सुगणा बाई रे मन में खुशी हुई। खुशी। ओहो, दिन घड़ी दिन बाद आज मारे दाता, मारे भाई रामदेव जी मारे भेळो नी हुए, हाँ। तो मूं पाछो मारे उठे पोंगड़ो में मुंडो बतलो जड़ी। तो उठे सुगणा बाई रे मन में खुशी हुई है और रामदेव जी महाराज ने बधावण वास्ते कोई तो थाल बूजा तैयार करे और कोई देव सभा। बोल रणुसेन राज की जय। सुगणा रे वीर। चेतन रे मरदार की जय। थे घणा जीवो जी, रामदेव जी महाराज रो नाम तो कोई वचन करे। नौका बना देंगे। तो उठे सुगणा बाई आपरे भाटिया ने देख और मन में घणी खुशी हुई। हे दिन घड़ी दिन भाग, म्हारा दिनमान हवा आया, म्हारे दाता रो हाथ ऊपर हो। जणा पाछी मैं हारे में मुंडो बतावे होगी हो। नहीं जणा मने खुद ने अटे के बात मत। खोल मंजू बाई गेणो पेरियो। पेरियो। हाव सती ओढ़ाई। ओढ़ाई। थाल उजाळ भरियो गज मोतियों आरतियों। उतराई। हर शरणे भाटी हरजी बोले तो दे आशीषों। आई सब आई। हीरा थारे बधावे आई माने घणी उमाई। आई। पर उपकारी प्रेम रो दाता तो कमी नी राखे। आई सब आई। कमी नी राखे के यजमान रा जुग में जोत। सवाई, सवाई। तो ए बाबा सुगणा माई रे बेल आयो, ज्यां सभी भक्तों रे बेल आयो। बोल रणुसैन राज की जय हो।